तो भाई लोग जब भी हमनी के ऑफलाइन में कम बजट लेके एगो स्मार्टफोन खरीदे जानी जा तो इजा सबसे ज़्यादा हमनी के आईटेल के ही फ़ोन देखावल जाला। मतलब कि बहुत ही अलग अलग दुकान पर अलग अलग का दाम होला। ई ऑफलाइन में ही सस्ता मिलेला, ऑनलाइन में महंगा मिलेला। ई ऑफलाइन फ़ोन हो और भाई लोग देख लो हमारा लगे बा A23s वाला आईटेल के फ़ोन। एमे सबसे बड़का सिस्टम ई बा कि एक टाइम स्क्रीन रिप्लेसमेंट वाला सिस्टम बा। मतलब अगर तहार लोग के फ़ोन के डिस्प्ले टूट जाता तो बिल्कुल फ्री में ये रिप्लेस करके दिए सन 100 दिन के भीतर। ई हमारा बेहद ही अच्छा लागल। ई अगर हमनी के कोनो फ़ोन में लेता जैसे इंश्योरेंस वगैरह तो ओकरा पैसा हमनी के अलग से पे करे पड़ला। ई बिल्कुल ही कम दाम के फ़ोन बा, ओइमे ही दिले बा तो बेहद ही अच्छा लागल। तो ई फ़ोन के हमनी के अनबॉक्सिंग कर ली, देखल जाई। और दोस्त लोग ई तहार लोग के बिल्कुल फ्री में मिले वाला बा। ई हम गिवे खातिर खरीदले बानी, ओकरा पहले हमनी के अनबॉक्सिंग कर ली। ई कौनो एगो लकी सब्सक्राइबर के हम करे वाला बानी गिवे। एकरा खातिर भाई लोग तहार लोग के वीडियो को पूरा ध्यानपूर्वक देखे के पड़ी। हम वीडियो में ही बताएं कि कैसे तू लोग एक क्लेम कर सकेला लोग। तो चलो लो भाई लोग एक हम कर तनी फटाक से अनबॉक्सिंग। तो भाई लोग हम ई फ़ोन में BGMI वगैरह चलैनी। BGMI वगैरह काफ़ी ज़्यादा लेग करके चलत रहे, नॉर्मल में BGMI चलत रहे। और बात करिए अगर कैमरा क्वालिटी के तो कैमरा क्वालिटी अगर काफ़ी ज़्यादा घटिया बा। बैक में 2 MP के बा, फ्रंट वाला कैमरा कितना MP के बा तो कोनो नहीं के बतावल गई। और फ्रंट कैमरा के साथ ही तालो के फ्लैश लाइट दे के मिल जाई। तो कैमरा क्वालिटी बहुत ही ज़्यादा घटिया बा, बहुत ही ज़्यादा चुतिया वाला कैमरा क्वालिटी बा। खुदे के तू लोग चेहरा नहीं लोग पहचान सकत। साथ ही में भाई लोग में 3020 mAh की बैटरी दिले बा, जो की बैटरी तू लोग निकाल सकल लोग। ई रिमूवेबल बैटरी बा, मतलब कि तू लोग निकाल के इस्तेमाल कर सकल लोग। तो बैटरी कैपेसिटी कोनो अच्छा नहीं है और चार्जिंग भी ज़्यादा नहीं है टिकट। और साथ में तू लोग डॉल सिम लगा सकते लोग, एगो SD कार्ड लगा सकते लोग। ऐसे निकाल कर डब्बा वगैरह इसका बैक के जो पैनल बा निकल जाई। पुराना वाला फ़ोन के याद दिलाई 4G फ़ोन एमें तहार लोग के पीछे ही हेडफोन जैक के ऑप्शन देखे के मिल जाई। ओकरा बाद से माइक्रो USB वाला देखे मिल जाए, से तू लोग चार्ज में लगा सकेला लोग। और फ्रंट में 5 इंच का डिस्प्ले देखे के मिल जाई। और मोबाइल कोनो बड़ा नहीं है, इनहैंड फील सही बा, नॉर्मल बा। बैक पूरा तरह से प्लास्टिक बा और उतना लुक वगैरह में अच्छा ही फ़ोन नहीं है। और मतलब ये बा डिसेंट भाई फ़ोन बा। ये के हम 4000 में ऑफलाइन से परचेज कर ले बानी। तो हर लोग अलग दुकान पर अलग अलग दाम पे मिल जाई। लेकिन भाई लोग एक बहुत ही जरूरी बात है में हमारा लागल ए पर लिखल बा 100 दिन के स्क्रीन रिप्लेसमेंट वाला ऑप्शन। तो एक मतलब ये बा कि डिस्प्ले फूटता तो अभी तालो के बिल्कुल भी वापस नहीं करे वाला। अगर तू लोग मतलब कि ऑटोमेटिक में ख़राब होता, कोनो डिस्प्ले में प्रॉब्लम आता तो अब जाकर दुकान पे ले जाओ लोग, जहाँ से परचेज कर लोग वही जाए एक रिप्लेस करके दिए सर। वो नॉमिनेशन मतलब 2-3 दिन के अंदर हुई तब। अगर 100 दिन के बाद मतलब 2-1 महीना के बाद भी ले जाए तो कहिए भाई तू ढेर पहले के ले बड़ा हम नहीं मान सकते। इस बात होला अगर तालो के बिल वगैरह बा, बिल्टी वगैरह बा तो ले जाकर दिखा सकल। और मतलब एक वारंटी वगैरह काफ़ी हद तक अच्छा नहीं है। अगर ले जाए दुकान पे तो ना मानो 1 साल का वारंटी बा, लेकिन अच्छा से काम नहीं है सन कैले, बिल्कुल ही ना माने सन, बिल्कुल ही गलत बात बा। और 100 दिन के ये रिप्लेसमेंट वाला जो स्क्रीन बा ऑप्शन ये बिल्कुल भी देखिए फूटी उटी तो बिल्कुल भी वापस नहीं करे वाला सन। ये 4G फ़ोन है और मतलब तू लोग खरीद सकता लोग यार, ज़्यादा कोनो दामों नहीं के, कम दाम में मिलता है एगो फ़ोन स्मार्टफोन। और तालो के का चाहिए 2 GB रैम बा, 32 GB के इंटरनल स्टोरेज बा। तो भाई लोग तू लोग एक फ्री में लेवे चाहता लोग तो हमारे चैनल के सब्सक्राइब करके बेल आइकन के दबा दो लोग। ओकर स्क्रीनशॉट लेके हमारे इंस्टाग्राम के यूजर ID है ADT राजा क्रिएट, वही पर जाके पर्सनली मैसेज कर लोग। हम ताह लोग के ये काम नहीं के केहू के चुन के ई फ़ोन बिल्कुल ही गिवे करे वाला बानी फ्री में। हाँ भाई लोग बिल्कुल ही फ्री में गिवे करे वाला बानी। तो जल्दी से जा लो भाई लोग इंस्टाग्राम पे फॉलो करके और या मैसेज कर दो लोग यार, ताह लोग के जरूर ही मिले कि उन्होंने 1 लकी सब्सक्राइबर के। तो भाई लोग वीडियो के ज़्यादा बना खींचे मेरे साथ वीडियो करता समाप्त। मिले ताह लोग से एगो अगला वीडियो में, तब तक खातिर बाय बाय। जय हिंद, जय भारत।